त संगवारी हो, आज हमन ह हर्षित के कान छेदवाय ल आए हवन, अउ जावत हन हमन ह छट्ठी म। त एती बर कान उन ल पहिली छेदवा लेबो, ओखर बाद तहाँ फेर हमन ह जाबो। हमर वीडियो म बने रहिहू। त हर्षित के कान छेदवात आप मन ल देखाबो संगवारी हो, त जुड़े रहिहू। ए देखव हर्षित ह कैसे बैठे हवय बेचारा। अउ छेदवाबे कान? नहीं। कान छेदवाबे हर्षित? दोनों कान? मेरी तो हाँ है। हर्षित तैयार हो गए छेदवाए बर कान। भार्गव बस ह बहुत अच्छा लगेगा। डरात हवय, है ना? अरे, ये झूठ बोलता है। त संगवारी हो, अभी अभिजीत मुहूर्त चलत हवय, बहुत दिन के बाद आए हे, त सोचेन के वही समय म कान छेदवा लन करके। त आए हमन, बने रहिहू हमर वीडियो म। त संगवारी हो, हर्षित ह दुकान ल बहुत ध्यान से देखत, कामा छेदही, कैसे करही कहिके, अउ थोड़ा डरावत भी हवय, त ओखर पापा ओला हौसला देवत हवय कि डरे के बात नहीं, ऐसे कहिके। अउ जेन मेरा ओखर कान छेदाही, ओमे निशान लगावत हवय, त थोड़ा कंफ्यूज भी हे बेचारा ह। त अपन पापा के बात ल बहुत मानथे, त ओखर डर ह थोड़ा कम हो गे हे, ओखर अंदर बहुत हौसला आ गे हे, अउ खुश भी हवय बहुत। ए दे मुच मुच। त संगवारी हो, अष्ट धातु से एखर हर्षित के कान ह छेदावत हे, तैयार हो गे। अउ ए दे, ए दे, दे दे, कब छीने दे, छेदा भी गए, हर्षित ल पता भी नहीं चलिस हवय। अउ खुश हो गए, एला पते नहीं चलत हे कि कान छेदाय कि नहीं, ये मुंह ल कुछ पता नहीं चलत हवय। त संगवारी हो, 16 संस्कार में से एक संस्कार कर्ण छेदन संस्कार हे, जेखर वजह से अउ मुहूर्त रहिस हवय, अउ कुछ कारण ऐसे नहीं हे, त कान ल हमन छेदवावत हवन। छोटे लइका के पारी रहिस हे संगवारी हो, बड़े लइका के पारी आ गए कान छेदवाए के। त एहर तो छेदवाए बर छेदवावत हवय, मगर अंदरे अंदर एखर पोटा कांपत हे, भगवान कैसे छेदवाहूं ऐसे कहिके। त अपन कान म निशान लगा रिस। संगवारी हो, हर्षित ल त हौसला दे दिस, अब एला हौसला कोन दे? अंदरे अंदर तो एखर पोटा कांपत हवय, बाहर ले त ऐसे देखात हवय जैसे कि डरे नहीं हे, छेदवाने रहिस हवय। त बचपन म छेदवाना रहिस हवय ना, अहू ला। अब काय मतलब? अब एखर बारी आ गए कान छेदवाए के। खत्म। त पहला कान छेदाए के शुरू हो गए संगवारी हो। अब हमन ह जावत रहेन गांव छट्ठी म, अउ अब आ गए दूसरा बारी कान छेदवाए के। त ये देखो कब छिन छेदा गए, एकरो ह पता नहीं चलिस हे, मोला दिक्कत होही ऐसे लगत रहिस हवय, त दे तो दरदो नहीं करत तैसे लगथे। प्लायर म ए ददा कान ल काटही तैसे लगथे एखर। प्लायर म करिस हवय त मोला डर लगत रहिस काने म चिथा जाय कहिके। अब ओला प्लायर से मोड़त हवय संगवारी हो, कान ल छेदे हवय तेन ल। मैं तेरे लिए मर जाऊंगा। जतका टाइम लइका के म नइ लगिस हे, ओतका टाइम तो एखर म लगत हे, एकदम ध्यान से करवात हे, एक कन ऊपर नीचे मत होय कहिके। अउ बेचारा ओखर ला फट फट करिस हवय। त अब चल, फाइनली हो गए, अब पेमेंट करबो संगवारी हो, ओखर बाद हमन ह निकलबो गाँव।